असलामकुमया परवेज़ अली ऐं अॼु बारिश शुरू थींदी आहे त को वीडियो हिन ते फेसबुक ते ईंदो आहे सो अॼु शाख जो मुआइनो कयोसीं पिए त शाख जी सिचुएशन आहे फेज़गंज वाह फेसगंज वा उहो हुआ जिथे ॿारहं महीना पाणीअ जी सुट न हूंदी आहे यानी जॾहिं असां पोखींदा आहियूं ज़रो पाणी असांखे न मिलंदो पर जीअं ई बारिश जूं चार कणियूं पवनि थियूं त उहो ई फेस वाह जेको आहे उहो अहिड़े तरीक़े सां हले पियो ऐं उनसां गॾोगॾु ॿोडि जो खतरो जेको आहे उहो वधंदो थो वञे कहिड़े तरीक़े सां हाणे ॾिसो हीअ आहे असांजो वाटर ऐं इहो राति हिकिड़ो वाटर जेको आहे टुटी पियो हुयो जेको असां जे जोधन ॿधो पर हिन वक़्तु इहा सिचुएशन आहे जो हींअर कटावट हणूं पिया ऐं हिते ॿधण जी कोशिशि कयूं पिया इहो ई इहो ई वाह आहे जिते हिकु सुट पाण पाणी जी न ईंदी आहे ऐं हड़तालूं कंदा आहियूं पिया आवाज़ु उथारींदा आहियूं पिया लिखंदा आहियूं पिया थोरो बि पाणी कोन ईंदो आहे पर हाणे इहे जेको साॻी वाह आहे जेको फाटे पियो सो हिकिड़ा हूंदा आहिनि यज़ीद यज़ीद छा कंदा आहिनि पाणी बंदि कंदा आहिनि पर असां वटि अहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि जेके पाणी पाणी बंदि करे बि असांखे मारीनि था ऐं पाणी ॾेई करे बि असांखे मारींदा यानी अहिड़ी सिचुएशन थी वेंदी आहे ख़ौफ़ में हूंदा आहियूं किथे असांजा घर न ॿुॾी पवनि सो so, इहा सिचुएशन लॻी पई आहे शरम हया जेको असांखे अचणु खपे मुंड जे जेके मतिलबु ज़मीदार हूंदा आहिनि जेके लिफ्टुनि ते पाणी कढी असां ॾे मोकिलनि पिया हर को पंहिंजे जेको आहे सो ज़र गॾु करण जे लाइ लॻो पियो आहे सो दुआ आहे त इन्हनि प्रो उन्हनि खे अलाह वधीक ॾे अलाह इन्हनि जे अज़ीज़नि खे वधीक ॾे ऐं हेॾां असांखे जेको आहे सो ॿोड़ींदा रहनि ॿ दुआ खणंदा रहनि त जीअं अॻिते हली करे उन्हनि जा जेके दोज़क में घर थियनि न उहे तमामु भला थियनि अहिड़ा थियनि जो कॾहिं टुटनि ई न ऐं उते जेको सो ॿरंदा रहनि वेरी मच